रतिया अन्हारिया में रतिया अन्हारिया में लौके न ड्रोनवा की चार ओरिया होते बाटे खूब गोहरिया की चार ओरिया लइका सयान सब गईलन डेराई निदिया हराम भैले आवे ना भाई लइका सयान सब गईलन डेराई निदिया हराम भैले आवे ना भाई। अरे फूलल संवरिया बसावन के अनहरिया की चार बोरिया होते बाटे खूब चोरिया की चार बोरिया पुलिस प्रशासन के बाटे कहनाई जाई वही जेल जेई हवा उड़ाई। भई से बकरिया अपन बान्हा जिन दुआरिया की चार बोरिया होते बाटे खूब चोरिया की चार बोरिया।